করিয়া মোর सीताराम सीताराम कौन बाबा भल पान दौच ताहले कुआड़ू ए झील को घेणी आसिल एबे मो जटार अठा बोलुची हाँ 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 अच्छा बाबा भल कहूच ताहले ए बाबा आमाल्य ब्रह्मचारी होकर अनेक दिन हला नहीं आसिलानी मठ छाड़ी हाँ दिन शिव कही गोटे राक्षस को राक्षस बर मागी मु जा मुंडरे हाथ देवी सी निचे बसवा भला बाबा तथास्तु कही राक्षस भाविना प्रथम आंकर मुंडरे हाथ देकर परीक्षा करेंगे बोली मो पाखक तुम पाख देखे आसी मु कहली तुम बाबा को अल्प समय चेष्टा कले पाइपर शुभ बेला आसला प्रथम मो पाख परीक्षा नौ अच्छा बाबा झ तुम गार बहु ना कौन ए देख पीछा छाड़ुनी बाबा एबे सारथी बाबा कुआड़े जीव किछि बुझी बाबा प्रेम बावरा हो गलाने बाव कते आग गजा वैसे हमर ककिया सारी भीतर महतरे ए मां तू जा कहबो से कथा कहबो ना तू जा भक्त बासे तू जा नाई सीताराम राधे जा आग गजा वैसे हमर ककिया सारी भीतर महतरे আর বিষ্ণু প্রিয়াতে নিমাই বাবাজি সেপরিয়ে যোগী চরিত্র ভগবান দেখো জগন্তা কাম করলেন যে এই সে মো প্রাণ সখা আগো মৌসা এই সে মো প্রাণ সখা चारि मास हेला नो देलो देखा जे ऐसे बाबाजी ई छोटा गो मौसा ऐसे बाबाजी ई छोटा अच्छा बाबा बाबा ये सुरंग तरह आउ रही बाबा रही सब सत्यानाश सीताराम सीताराम कौन है बाबा जानी हनुमान को देखी लंकार सूर्पनखा राक्षसी अर्जुन को देखी सत कहतिला मत कहूला आसी बाबा ए बाबा को भागवत वाली सुनौची बाबा आज 20-22 वर्ष हलाने ए जग साध्य करी करी कौन है जानी कहार है जुवती है सुजना कहार है जुवती अखिया में चसता बाबा को रखिलो 5 मास गर्भ रखी भगवान ई बाबा बोलते मत निंदा करी बोली कहां है
আগ মতে দেখি যোগে প্রীতি ভিক্ষা মাগে নীতি বসে খট পিণ্ডরে আর কমলিনী প্রেমে আসিছি চিত্রসন ভমর কি ফুলর সরে দেবী বলি আসে ঘর রে বাবাজি দেবী বলি আসে ঘর সাবুন ফিকা দে তোর রে বাবাজি দিনকু 18 থর আচ্ছা বাবা ভাল কহুছ এই বাবা পাখে শুদ্ধ হওয়া পাই হলে গো খত আ পৃথিবী মার মাটি মুন্ডরে লগাইবাকু পড়িবে হ্যাঁ হ্যাঁ আর সাবন তোর কিছু চলিবনি আমি কোটি কোন করিছি সে কହୁছি আমাকে আগাকু চক্র কান রব যাইবি আগাকু চক্র কান রব যাইবি সত ছাড়িবি রে জাগি হইবি আচ্ছা বাবা আর কোন হইতে জানিছে জাগি হইলা রে জাগি হইলা জাগি হইলা আনন্দে রহিবি জাগি হইবি রে তোতে ছাড়িবি তেরে মুখ না তোর না দেখিবি তেরে মুখ না তোর না দেখিবি জাগি হইবি রে তোতে ছাড়িবি ভগবান সীতারাম সীতারাম ই বাবা কেনতা করথলা জানছ আগ যোগী বেশ ধরি জনকକୁ মারি ঘেনি গলে বিংশ প্রাণী আর দেখি রজগিনী বলাৎকার পড়ি হইলে গো পদ্মজনী ধরি নেলা মোর ডেণা রে বাবাজি ধরি নেলা মোর ডেণা আর পুরে বসে মুখে দেলা গজু মাঝে আর ভাঙি গলা না করবি না সীতারাম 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 কোন করিব বাবা কিଏ কোন কলা নাক গুনা ভাঙিলা মু কেমতি জানিবি ମୋ ପାଖରେ ଆସି ସେ କହୁଛି কোন ହେଇଛି ତୋର